कंहिंजो? शाह जमान खान गुडी शाह मुराद खान मर्द में विचा जंग कुल मुर्तको गाजी कसम है गुडा गुडा अल्लाह पनाह दा मुल्क बल्लंगे पोइ तू छो भरी आए? मु ठई के आके मूंखे ॾिसी छा कंदे? अल्लाह नवा मना तू भग मनाई हरा गंदा त मेरा बस कर हाणे जान छॾ मुंहिंजी। बानू मुरोगा मिठा थी मुल्काश मोरोगा लदिया वो मुल्क यारो बानू मिठा थी मुल्काश मोरोगा लदिया मनेदार मेरो गाली है बेवफा महबूब तो मेरी नमाज कोई गुशंगी ओ तंग भी जगह बेवफा थी बेरुखी आशा ओ तंग भी जगह बेवफा थी बेरुखी आशा अरे वतना इश्तियारोगा बेवसियात वतना इश्तियारोगा बेवसियात तंग भी जगह बेवफा थी बेरुखी आशा ओ तंग भी जगह बेवफा थी बेरुखी आशा ओ वतना इश्तियारोगा बेवसियात वतना इश्तियारोगा बेवसियात शाह मुराद खान न्याणे जा रिश्ता शीशे वांगुरु रांदी का आहिनि जो दिल चवे त खणी वठजनि ऐं दिल चवे त तोड़े छॾजनि। आखिर मुंहिंजी भेण जो गुनाह कहिड़ो जो तुंहिंजे पुट हुन सां ज़बरदस्ती शादी करे हवेली जे कैद खाने में कैद करे छॾियो आहे। ॿुधा मुंहिंजो गुनाह कहिड़ो? गुनाहगार हुआ न गुनाहगार तू आहे ऐं उनजी सज़ा तोखे मिलंदी। शाह ज़मान तू ग़लत सोचे रहियो आहीं। हू हिकु सरदार वटि आई आहे अहिड़े खेरे वटि न। कहिड़ो भाउ हूंदो जेको पंहिंजी भेण लाइ ग़लति सोचींदो? तुंहिंजे दिल में खोट तमामु न ॼाणे सम्झी वियोसि शाह ज़मान। जंहिं ॼाणे मां पंहिंजे पुट जे रिश्ते लाइ तोट आयोसि तूं हकमर जा 5 लख घुरी करे हिकिड़ो ढोंग कयो हो। हाणे तोखे अहसासु थियो आहे न जेको रब खे मंज़ूर हूंदो आहे उहो ई थींदो आहे। शायद तूं विसारे वेठो आहीं शाह ज़मान जे ज़िद अॻियां जबल बि लुॾी वेंदा आहिनि। किथे ईअं न थिए जो तुंहिंजो खानदान ऐं राज मुंहिंजी कावड़ जी बाह में राख थी वञे छो त ज़मानो शाह ज़मान जो आहे। शाह ज़मान ज़माने जो न। शाह ज़मान आस्ते ॻाल्हाए ए मुंहिंजी हवेलियो तुंहिंजो घर न। तोखे ख़बर ई न आहे मां पंडो खणा त जबल मुंहिंजे कच्छ में अची वेंदा आहिनि। तुंहिंजे आवाज़ खे मां बंदि कंदुसि शाह मुराद। शींहं वांगुरु कचकोर कंदड़ ॿिलीअ वांगुरु म्याऊं करे कोन सघंदो। तोखे मुंहिंजे हवेलीअ ते नक रगड़े माफ़ी वठणी पवंदी। तूं विसारे चुको आहे शाह ज़मान। तुंहिंजी भेण खे मुंहिंजो पुटु पंहिंजो करे चुको आहे। मुंहिंजे दिल में ॿरंदड़ ॾाढनि खे फूक न ॾे न तॾहिं बाहि में सड़ी रख थी वेंदे। हिन सीने में बाह जा शोला दफ़न कंदड़ खे टांडनि खां न ॾेॼार शाह मुराद। शाह ज़मान जबल जो नालो आहे जेको न लुॾंदो आहे न झुकंदो आहे। शाह मुराद उहो ज़िलज़िलो आहे जेको तो चढ़नि पहाड़नि खे चीरे फाड़े करे टुकर टुकर करे छॾींदो आहे ऐं उन जबलनि खे पाणो कढी करे उछलाए छॾींदो आहे। न जबल जे पहाड़नि ताईं पहुचण लाइ तूं छा पर तुंहिंजो नसुल बर्बाद थी वेंदो। सुठो न मथई मुंहिंजी भेण मुंहिंजे हवाले कर न त ज़मानो शाह ज़मान जो आहे। शाह ज़मान ज़माने जो न। मां पब खणा त जबल मुंहिंजे कच्छ में अची वेंदा आहिनि। शाह मुराद यादि रखजांइ जेकॾहिं तो वशदिल खे वापसि न कयो न त तुंहिंजो अशर ख़राब थींदो छो त ज़मानो शाह ज़मान जो आहे। शाह ज़मान ज़माने जो न। अब्बा ओ मैया
थियो शाह मुराद जा माण्हू दिल मुराद खे छॾाए विया छा न मुंशी न ईअं नथो थी सघे हा भा ईअं ई थियो आहे बाबा साईं कहिड़ो फ़ैसिलो करे छॾियो आहे ऐं वश्ती खे तलाक नथो ॾेई सघां मुंहिंजी मोहबत आहे ऐं पंहिंजी मोहबत खे नथो छॾे सघां ऐं वश्ती खे हितां वठी हलियो वेंदुसि सिधा रुस्तम खान मां थोड़ा तुझा जिंदगी भर न लाए सघियो छो जो तूं शाह मुराद खे ज़िंदा सलामत मूं वटि पुॼायो आहे हुकुम कयो त सुभाणे जो सिज शाह ज़मान जे लाश सां कब्रिस्तान में भाई न रुस्तम न मुंहिंजे सीने में एॾो ग़म ॾियण वारे खे मां एतिरो आसान न मारींदुसि जीअं रेगिस्तान में पाणीअ जे फुड़े फुड़े जे लाइ प्यासो तड़पंदो आहे अहिड़ी तरह शाह ज़मान असांजे इंतकाम खां तड़पी मरंदो पर इहो कीअं शाह मुराद ख़ान असां पंहिंजे रस्ते वारे कंडनि खे जड़ खां पटे करे चङी तरह उछलाए सघूं था पर शाह ज़मान त तव्हांजे रस्ते ते कंटनि जा झंगल पोखाए छॾिया उन्हनि खां कीअं बचंदा सरदार साहिब उन्हनि खे बाहि ॾेई करे साड़े रख करे छॾींदुसि बाहि ॾियणी अथव त पहिरियां शाह ज़मान जे ज़िद ऐं अकड़ खे बाहि ॾियो न त हिते अहिड़ा त ॾुखनि जा ककर वसंदा शाह मुराद ख़ान जो सॼे तर में रोड़नि जे पाणीअ जो सैलाब अची सघे थो हिन सैलाब में सिर्फ़ु शाह ज़मान ॿुधंदो छो जो मां पतो खणा त चुभल मुंहिंजे कच्छ में अची वेंदा आहिनि मोकिलाणी कान्हे शाह मुराद ख़ान ज़िंदगी रही त वरी मिलंदासीं पंहिंजे सरदार शाह ज़मान खे चओ रुस्तम ख़ान जितनि कुतनि खे टुक ॾियणु छॾे ॾिनो आहे